पागल हाइल की भारत में एलियन बाइल। गौवा जवारों में होइल बहाला हमरा ई मेहटर झूठो बुझाला। स्टप बावे पूरा छहाइल की भारत में एलियन बाइल। सुनी के माथा पागल हाइल की भारत में एलियन बाइल। एसपी रिकॉर्डिंग स्टूडियो फिलहारा बाजार। सोनी के माथा पागल हाइल की भारत में एलियन बाइल। अरे मोचल बा गौवा में खूबे हरबा कहेली भौजी से आइल भुई कहेली भौजी से भाई। अरे मोचल बा गौवा में खूबे हरबा कहेली भौजी से आइल भुई एक न्यूज टीवी पर आइल देख के जानता है बापा गला हाइल। स्टप बावे पूरा छहाइल की भारत में एलियन बाइल। सुनी के माथा पागल हाइल की भारत में एलियन बाइल। एलियन बाइल एलियन बाइल। सुनी के माथा पागल हाइल की भारत में एलियन बाइल। पहेला अभिनाश देखली फे सब कहो देखिए के डर गोइनी एलियन के लुक हो। अरे पहेला नीतेश देखली फे सब कहो देखिए के डर गोइनी एलियन के लुक हो। अंजय अकेला भइल झमेला देखी के लोग सब इहे कहेला। स्टप बावे पूरा छहाइल की भारत में एलियन बाइल। सुनी के माथा पागल हाइल की भारत में एलियन बाइल। एसपी रिकॉर्डिंग स्टूडियो फिलहारा बाजार।